जय जगन्नाथ सांग माने बर्तमान चलू आम माछ धरने चलू। देख आम सब जिनस सामग्री जाऊँच चलू कौटी धरिया कह कौटी की जीवा घाई की जीवा धरिकी आसवा चलू यही बाटे जीवा घाई की धान धान सब है पाची गला आ किसी दिन पर कटा हब जगह ଭଲ ବୋତଲଟାରେ आम सेपटे आम पाची गला ना ତମର हाँ से आम कर ଆର ଗୋଟେ कौनटा सब ପାଣି बर्तमान चलू ये अच्छे आमर बाल्टी अच्छी बोईवाई पानी चलू ପଛଆଡେ ଖାଲ ଗଳି ପଡିବୁ ଯଦି ଗଲା ଛାଡିଯିବ ନା କଣ? ଆରେ ବାଲ୍ଟି ଫାଲ୍ଟି ଆଇଲୁନୁ आ गोटे पिला आसिकी ବଡ ଚତରାକୁ ଭୁଲି ପାରିବ पलैला माछ धरिया ସେଇ ବଡ ଚତରା ଭୁଇଆନି ସେଇଠି କୋଉଠି ଦେଖିକି ଭୁଇ आकु न धरले आमे माछ धरि परिबन ए पिलाटा न धरले आमे माछ धरि परिबन ଜାଣ ଛୁଆଟା ପଛକୁ ନେଇ ଯାବା ଆଗୁ କିଛି ନା ଜାଣ से दिन को दिन कहलु रविवार न बोधे बुधवार ना रविवार बुधवार କାମ ପଳଉଛୁ हाँ बुधवार ମାଛ ଏଇନା ଆଉ କୁଆଡେ ଅଛନ୍ତି ବିଲ ଭିତରେ ବାହାର ନାହାନ୍ତି କାବୁଲି ପିଛା ପାଖେ ଯୋଉ ଖାଲ ସେଇ ଗଲେ ଭୁଇଆ कुआड़े की जीवा बा कुआड़े पुणी देखिया सियाड़े कौन अच्छे आउ अरे ये जो खालटा अच्छे से बुला हमनी हाँ କାବୁଲି ପିଛା ଇଏ ଭୁଇଆ ताको सेमती कहीं करछ बे चलो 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 एते पानी अच्छी ବିଲ ପାଖେ ତ बंधेलटी बंधेलटी से कई जा माछ लगे जा जड़े के चुना भाई आमर बंधा बंधे व्यस्त सियाड़ पानी आसबनी ना कौन कौच खाली आरी भितर माछ थे
କାହିଁ ଯେ ପାଚିଲାଣି ସେ ଝଡ଼ିଯିବ ନା। କୋଉ ଧଣ୍ଡ? ଏ କାହାର? ଆଗଟା ଆମ ବିଲ ବା। ପାଣି ଶୁଖିଲେ କଟା ହବ। ଆମର ଦୁଇଟା ଯାକ ଆମର। ଏଇଥିରୁ ବା ଆରି ଭିତରୁ ଅଖା ପାଖକୁ ଘୁମ ନା ଛକି ଇଆଡ଼େ ଘୁମ। जे कि भाई आमर पानी भरे लगी पड़ी माछ धरिवे। ଦେଖିଲ ମାଛ କେତେ ପଇଲେ? ଏତିକି ପଇଲେ? ବିଲ ଶୁଖି ଯାଇଛି ମାଛ ଆଉ ନାହାନ୍ତି ଆଉ ଚଳିବ, କିଲେ ଖଣ୍ଡେ ଚଳିବ। ହଉ ଚାଲ ସେପଟେ ଦେଖିବା ବଜାର ଯେଉଁ ବସେଇଥିଲେ ବଜାର କେତେ ମାଛ ପଡ଼ିଯାଇଛି। ସେପଟେ ଯଦି ପଡ଼ିଯାଇଥିବେ ନେଇଯିବା ଆଉ। ବାଘ ମାମୁଁ ବାଘ